यीशु सहाय। प्रेज़ the Lord, जय मसीह की। एन धर्मेसिन बहुत बहुत धन्यवाद चिअदन कि आस फिर से एंगन निम्है मझी नू ओन्द्रस और निमन हूँ बहुत बहुत धन्यवाद चिअदन कि एन निम्है मझी नू फिर से बरआ ओंगकन, निम्है गने फिर से बातचीत नना ओंगा लगदन। औंगे और नीम फिर से एंग्है तुरु धर्मेस ही कत्थन मेना लगदर, औंगे निमन हूँ बहुत बहुत धन्यवाद चिअदन। अक्कु जमत वचन नन पढ़ना ही पहले नाम ओर्मत धर्मेसिन बरा गोहरारओत। बरा बिनती ननोत। हे मेर्ख़ा नू रओ सुग्गे रू बबा होय, एन निंगन दिम गोहरारदन, गोहरारआ लगदन कि नेने जे निंग्है कत्थन यूट्यूब ही माध्यम तुरु मेना लगनर, और ओर्मारिन नीन चोन्हा ननके और आशीष चिअके कि ई निंग्है निम्हा कत्थन मेनर, आर तंग मेनर की तम्है जिया नू उइया ओंगनर नेका, और निंग्है कत्था आर ही जिन्दगिन निंग्है तरा ओन्द्रआ नेका धर्मे बबा होय, धर्मे बबा होय, नीन एंग्है गने हूँ मना, और एंगा गे निंग्है वचन ही प्रकाशन एंग्है जिया नू चिआ, ताकि एन निंग्है निम्हा कत्थन निंग्है ख़द्दारिन तेंगा ओंगोन। और ई बिनतिन निंगा गे आदर और महिमा चिअनुम यीशु मसीह ही नामे तुरु नेदन। आमीन। बरा नाम वचन मेनोत, आद लिखचका रई लुकास ही किताब, 20वाँ अध्याय, 9 पद ती 18 गूटी। लिखचका रई लुकास ही किताब, 20वाँ अध्याय, 9 पद ती होअर की 18 पद गूटी। इदी ही विषय हिके मलदव उर्बर ही जोक्खा ख़ीरी। विषय हिके मलदव उर्बर ही जोक्खा ख़ीरी। और हिन्दी तुरु बओत दुष्ट किसान का दृष्टांत। हिन्दी तुरु दुष्ट किसान का दृष्टांत। अइय्या एन्ने लिखरकी रई। तहाँ यीशुस आलारिन ई जोक्खा ख़ीरिन तेंगा हेलरस। ओर्त आलस ओन्टा अंगूर ही बटगी कमचस। अरा उर्बर गे अदिन ठीका चिच्चस, अरा तान बग्गे उल्ला गे नन्ना राजी केरस। फिर आस पान्ना ही बेड़ा नू ठीका होचका उर्बर गुसन अंगूर ही जोक्खा खंजपा ओन्द्रआ गे ओन्टा जोंख़ासिन तइयस, लेकिन उर्बर आसिन लौचर दरा नीदी तइयरचर। फिर आस नन्ना जोंख़ासिन तइयस, आसिन हूँ आर लौचर दरा आसिन लज्जे मोख़ताचर ती नीदी तइयरचर। फिर आस तीसरासिन तइयस, अरा अबड़ार आसिन हूँ कुटकुटा लौचर दरा ओथरर चिच्चर। तहाँ बटगी उर्बस बाचस, एन एकासे ननोन, एन एंग्है चोन्हा ख़द्दासिन तइयोन, होले आर आसिन मैन ननोर दने। लेकिन उर्बर तंगदासिन एरियर ती ताम ताम कछनखरआ हेलरर, ईस गा जुई पुई रअदस। बरा ईसिन पिटोत, होले बटगी नम्है दिम मनो। अरा आर आसिन अंगूर बटगी ती बहरी ओथरर ती पिटियर, अन्ती बटगी उर्बस आरिन एन्देर ननोस। आस बरओस ती इबड़ा बटगी ठीका होचका उर्बारिन पिटोस, अरा अंगूर बटगी ही ठीका नन्ना उर्बर गे चिओस। इदन आलर मेंजर ती बाचर, धर्मेस एन्ने अम्बन नना नेका। फिर यीशुस आर ही तरा एरर की बाचस, फिर ईद एन्देर नेम्हा पुथी नू लिखरकी रई? एका पखना अबो राजमिस्त्रीर तरकुटी टाँड़चका रहचर, आ पखना दिम एड़पन बड़ियर ननू पखना मंजा केरा। आ पखना नू खतरओर अबड़ार ओर्मर कुटकुटा मनोर कालोर। अरा नेखय मइय्याँ आद खतरओ आरिन ख़ोसो चिओ। अक्कु बरा नाम ओर्मत ई बचन नन एन्देर गे लिखचका रई, नेहन लिखचका रई, अदिन नाम मेनोत। ई बचन नन यीशु मसीह तंग्है बारे नू तेंगा लगदस। तंग्है बारे नू, तंग्है तुर पहले एन्दरा मंजकी रहचा, और आस एन्देर गे बरचस, और बरचका ख़ोख़ा एन्दरा मंजकी रई। इदी बारे नू यीशु मसीह नमन तेंगा लगदस। और इसन जोक्खा ख़ीरी तुरु नमन समझा बेद्दादस, मतलब कि दृष्टांत तो समझा बेद्दादस कि यीशु मसीह एन्देरगे बरचस और आसी आगे एन्दरा एन्दरा मंजकी रहचा और यीशु मसीह संगे एन्दरा एन्दरा मनो अदिन ई ख़ीरी तुरु नमन समझा समझा की तेंगा लगदत। अदिन नम सुरु तुरुम नम ओन्टे ओन्टे पद तुरु समझरते कालोत। तो पद 9 नू लिखचका रई, तहाँ यीशुस आलारिन ई जुक्खा ख़ीरिन तेंगा हेलरस। मतलब दृष्टांत तो तेंगा लगदत, मतलब ख़ीरी तो तेंगा लगदत, दृष्टांत रई। ओरोत आलस ओन्टा अंगूर ही बटगी कमचस। ओरोत आलस ओन्टा अंगूर ही बटगी कमचस। ओरोत आलस मतलब धर्मेस, ओरोत आलस धर्मेस ओन्टा अंगूर ही बटगी कमचस। मतलब अंगूर ही बटगी कमचस, अंगूर ही बटगी एन्दरा हेके, अदिन नम धर्मेसी कत्था या धर्मेसी बाइबल तुरु एरोत कि अंगूर ही बटगी एन्दरा हेके। और अइय्या जे अंगूर एन्दरान इद्दस अदिन एरोत। अइय्या इसैया नबीसी किताब नू नम लिखचका रई, इसैया नबीस लिखचका रअदस, अदन 5वाँ अध्याय अदी 7वाँ पद नू एरोत कि अंगूर ही बटगी एन्दरा हेके अदिन एरोत। लिखचका रई, एन हिन्दी तुरुम पढ़ओन, एंग्है गुसन बाइबल मल्ला, कुँड़ुख़ ही बाइबल मल्ला, औंगे गुसन एन हिन्दी तुरुम पढ़ादन। क्योंकि सेनाओं के यहोवा की दाख की बारी तो इस्राएल का घराना है। दाख की बारी मतलब अंगूर, अंगूर ही बटगी। सेनाओं के यहोवा की दाख की बारी तो इस्राएल का घराना है, मतलब इस्राएली आलारिन दिकिम दाख की बारी बआ लगदस धर्मेस। और उसका प्रिय पौधा यहूदा के लोग हैं। और धर्मेसी सबसे प्रिय आलर ने के यहूदा आलर, और दाख की बारी इस्राएल का घराना। तो नाम एरोत ईद, ईदन 7वाँ पद ही पहला खंड हेके, इदिन नाम एरदत कि अगर इस्राएल का घराना तो दाख की बारी धर्मेस एकसन कमचस। दाख की बारी नाम एरोत, तो अगर नाम दाख की बारीन एरा बेद्दोत कि एका एन्दरा एन्दरा नंजस धर्मेस, एका एका ने कमचस, तो अदिन नाम एरोत, अदन लिखचका रई भजन संहिता ही किताब, अइय्या 80 चैप्टर, अदी 8 और 9 पद नू एरोत। भजन संहिता ही किताब, 80 चैप्टर, अदी 80 अध्याय ही 8 और 9 पद नू एरोत, एन्ने लिखचका रई। तो मिस्र से एक दाखलता ले आया और अन्य जातियों को निकालकर उसे लगा दिया। तूने उसके लिए स्थान तैयार किया है और उसने जड़ पकड़ी और फैलकर देश को भर दिया। इसन एरदत धर्मेस दाखलता अंगूर ही गच्छी बओत। नाम अंगूर ही गच्छी मतलब इस्राएली आलारिन। एस्ते ओन्द्रस की बरचस, ए लिखचका रई बाइबल नू कि मिस्र देश ती ओन्द्रस की बरचस अंगूर ही गच्छिन, मतलब इस्राएली आलारिन ओन्द्रस की बरचस इस्राएल देश ती। और आरिन 40 साल गूटी आ गच्छिन बहुत अच्छा से परदाचस, बहुत अच्छा से अदिन संभड़ाचस, 40 साल गूटी। अदी ही बाद नू अदिन ओन्द्रस की धर्मेस कनान देश नू इद्दस। कनान देश बटगी नू। कनान देश नू नाम बटगी बओत, अक्कुन इस्राएल देश बअनर। तो कनान देश नू धर्मेस ई इस्राएली आलारिन ओन्द्रस अर इद्दस। और असन पहले तुरुम दूसरा जाति ही आलर रआलियर। कई गो राजर रआलियर असन, पाँच, छः, सात गो राजर पहले तुरुम आ देश नू रहचर। अदिन दिम बअदस धर्मेस कि और अन्य जातियों को निकालकर उससे लगा दिया। अन्य जातिरिन असन पहले तुरुम रआलियर अदिन ओर्मारिन अस्ते खेच्चस आ राजी तुरु धर्मेस। आ कनान राजी नू मधु और दूध की नदियाँ बहती थी आ देश नू। तो अइय्यम धर्मेस पहले तुरुम बाचका रहचस कि इदिन निमा गे चिओन, अब्राहम, याकूब और इसहाकसिन पहले तुरुम बाचका रहचस। और आ करार नन इन्ना धर्मेस पूरा नंजस। और अइय्या अबड़ा इस्राएली आलारिन ओन्द्रस और आ दाख ही बारी नू इस्राएली आलारिन, यहूदी आलारिन इदिचस। और असन आर रअते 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 एकदम गोट्टा देश नू छाचर केरर। आर ही जैसे धर्मेस बाचका रहचस कि नी, कि निंगन आकाश की तारों की तरह बढ़ा दूंगा। अन्नेम आर एकदम गोट्टा देश नू छाचर केरर। अदी ख़ोख़ा नाम एरदत, तो तब धर्मेस बअदस कि अदी यशायाह नबीस ही 5वाँ अध्याय 2रा पद नू एरोत नाम, धर्मेस ते कल आर गे एन्दरा नंजस, उसने उसकी मिट्टी खोदी और उसके पत्थर बीनकर उसमें उत्तम जाति की एक दाखलता लगाई। उसके बीच में उसने एक गुम्मट बनाया और दाखरस के लिए एक कुंड भी खोदा। तब उसने दाख की आशा की, परंतु उसमें निकम्मे दाखें ही लगी। इया बचन बई कि अइय्या हनी रासी ओथरआ गे, अंगूर ही रासी ओथरआ गे, ओन्टे कुंड कमचस और कुंड पखना मइय्याँ कमचस और कुंड ही मइय्याँ ओन्टे गुम्बट कमचस। बहुत, बहुत मेच्छा गूटी नू गुम्बट कमचस और ओन्टे मचा हूँ कमचस धर्मेस। और अइय्या ताकि अदी ही पहरा नना गे। और अबड़र तुरु, इस्राएली आलर तुरु धर्मेस असरा ननालियस कि इबड़र एंग्है पेसकन मुसास ही द्वारा ओन्द्रस की बरचस मिसर तुरु और मुसा ही द्वारा धर्मेस आर गे व्यवस्था चिच्चका रहचस, आज्ञा चिच्चका रहचस, पेसका रहचस, पेसका रहचस कि नीम इबड़ा इबड़ा कत्थन मनके। और धर्मेस असरा ननालियस आ दाख तुरु, अबड़र तुरु, इस्राएली आलर तुरु, कि ईर एंग्है कत्थन मनओर और एंग्है कत्थन मनओर और एंग्है इदी तुरु महिमा मनो, असरा ननालियस। लेकिन बचन बई, परंतु उसमें निकम्मे दाखें ही लगी। लेकिन अइय्या बढ़िया खंजपा मल बरचा। निकम्मे दाखें ही लगी, अंगूर ही हनी गाछी लगाबाचकस नी। तो अंगूर ही खंजपा तो खंजा, लेकिन बढ़िया बढ़िया खंजपा मल लग्गिया। लग्गिया हूँ खंजपा नू अंगूर, लेकिन अइय्या कुछ तो कित्तिया केरा, कुछ तो मलदव खंजपा लग्गिया, कुछ तो छोटे मोटे एन्ने, पुचगो गुट्ठी हूँ मुखेचा एन्ने खंजपा लग्गिया। मतलब कि आर एन्देर नंजर, इस्राएली आलर धर्मेस ही कत्थन एसेचर, एसेचर। तो तब धर्मेस थोड़े उल्ला मंजा, तो नाम अक्कुन 10वाँ पद नू एरो, 10वाँ, 11वाँ और 12वाँ पद नू नाम एरदत कि धर्मेस जब थोड़े उल्ला मंजा केरा, जब पान्ना ही बेड़ा मंजा, मतलब थोड़े उल्ला मंजा केरा, ख़ने फिन आस पान्ना ही बेड़ा नू ठेका होचका उर्बर गुसन अंगूर ही जोक्खा खंजपा ओन्द्रआ गे ओन्टा जोंख़ासिन तइयस। लेकिन उर्बर आसिन लौचर दरा नीदी तइयरचर। बचन बई कि थोड़े उल्ला नू धर्मेस ओन्टा जोंख़ासिन तइयस, तंग्है जोंख़ासिन तइयस, लेकिन आर अंगूर ही जोक्खा खंजपा ओन्द्रआ गे तइका रहचस, लेकिन आर खंजपा मल चिच्चर, लेकिन खंजपा हूँ मल चिच्चर, क्योंकि दव खंजपा दिम मल रहचा आर हेद्दे। तो और खंजपा हूँ मल चिच्चर, लेकिन आसिन लौचर पस्सर हरा किर्ता चेरचर, तइयरचर ख़ोख़ा। और 11वाँ पद नू बई, फिर आस नन्ना जोंख़ासिन तइयस। धर्मेस एरियस कि ई जोंख़ासिन गा तइयचस, तो और दूसरा जोंख़ासिन तइयस, और बढ़ियर जोंख़ासिन तइयस, और बग्गे आसिस चिअर की तइयस, और आसिन हूँ आर लौचर दरा आसिन लज्जे मोख़ताचर ती नीदी तइयरचर। आसिन हूँ लौचर, और तो और आसिन तो बहुत सताबाचर, ठट्ठा नंजर, निंदा नंजर, और बहुत किसिम ही आरिन सताबाचर अर वापिस तइयरचर। फिर धर्मेस एरियस कि अरे दू बेर तइकन, दुयो बेर आरिन किर्ता चेरचर। तो फिर धर्मेस खंजपा ओन्द्रआ गे और फिर तीसरासिन तइयस, तीसरा जोंख़ासिन तइयस। अरा अबड़र आसिन हूँ कुटकुटा लौचर दरा ओथरर चिच्चर। आसिन हूँ लाउचर की ओथ्रेर चिच्चर और तइयेरचर। इदी ही मतलब एन्दरा हेके, अदिन नाम एरोत। इदी ही मतलब एन्दरा हेके, अदिन नाम एरोत, इर्मियास ही किताब नू एरोत, इर्मियास ही किताब नू अदन लिखचका रई, 11वाँ अध्याय अदी ही 10 पद नू नाम एरोत, 11वाँ अध्याय, इदी ही मतलब एन्दरा हेके। तो जैसे इनके पुरखे मेरे वचन सुनने से इनकार करते थे, वैसे ही ये भी उनके अधर्मों का अनुसरण करके दूसरे देवताओं के पीछे चलते और उनकी उपासना करते हैं। इस्राएल और यहूदा के घरानों ने उस वाचा को, जो मैंने उसके पूर्वजों से बाँधी थी, तोड़ दिया है। इसन धर्मेस आर गने जे बाचा हेचका रहचस, अदिन इबड़र एसेरचर कि धर्मेस बाचका रहचस कि एंगन छोड़ के नेकन हूँ धर्मे अमके ख़ा। लेकिन इसन एरदत कि इबड़र धीरे धीरे धर्मेसिन अम्बियर की दूसरा देवी देवतार ही पीछे एका हेलरर, दूसरा देवी देवता ही पीछे आरिन पूजा पाठ नना हेलरर और आर ही सेवा पूजा उपासना नना हेलरर और धर्मेसिन आर भुलरेरचर। ईर गुसन कोई अच्छा खंजपा मल रहचा। औंगे सना ईर कोई खंजपा मल चिच्चर और आरिन लाउचर पस्सर पिटियर की निदा पीछे तइयेरचर। तो इया धर्मेस ही बचन और दूसरा नाम एरोत, इया यशायाह 5वाँ अध्याय, अदी ही 7वाँ ही दूसरा पार्ट नू नाम एरदत। और उसने उनमें न्याय की आशा की, परंतु अन्याय दिखाई पड़ा। उसने धर्म की आशा की, परंतु उसे चिल्लाहट ही सुनाई पड़ी। धर्मेस आस तुरु असरा नना लगियस कि आर विधवारिन और गरीब आलारिन अच्छा बचन सिखाबओर और अच्छा पढ़ाबओर, एंग्है बचन अच्छा से तेंगोर, अच्छा से समझरओर, एंग्है आज्ञन मना गे सिखाबओर, लेकिन अन्ने मल नंजर। या ई बचन नू लिखचका रई ने, अरा उर्बर गे अदिन ठेका चिच्चका रहचस। तो आ उर्बर ने रहचा, ई उर्बर गुसन नेखय गुसन तइका रहचस धर्मेस, ने एक उर्बर ने रहचा। उर्बर रहचर अस्था, याजक, महायाजक, शास्त्री, फरीसी, इबड़र गे धर्मेस ठेका चिच्चका रहचस। नाम जैसन कि बाइबल नू पढ़दत कि याजक, महायाजक, शास्त्री, फरीसी, पुरानिया, इबड़र गे धर्मेस ठेका चिच्चका रहचस। इन्ना हूँ नम्है मझी नू, नम्है ठेका पादरी प्रचार गे ठेका चिच्चकादस धर्मेस, पादरीर गे, प्रचारर गे ठेका चिच्चकादस धर्मेस। और धर्मेस ही बचन भी, और धर्मेस बादस कि एंग्है ख़द्दारिन, एंग्है ख़द्दारिन, यहूदीरिन और एंग्है ख़द्दारिन, ने कि धर्मेसिन अख़नर, धर्मेस ही नीन मननर, आरिन नीन एंग्है आज्ञान सिखाबआ, और एंग्है आज्ञा ही अनुसार चलरआ गे आरिन सिखाबआ। लेकिन आर ने जे ठेका होचका रहचर, आर अन्ने मल नंजर। धर्मेस ही कत्थन मल सिखाबाचर बेस से। आरिन तो जैसन कि खमीर में मिलावट वाला बात नाम अख़दत ने, अन्नेम आर धर्मेस ही कत्था नू 10 गो मिलावट नंजरचर। और इन्ना हूँ नाम एरदत, नम्है मझी नू हूँ धर्मेस ही कत्था नू कई गो मिलावट मना, एकसन एकसन मिलावट मनी काली। और धर्मेस ही बचन तुरु ढेर तरकुटी तरा आलर मन्नर कानर। अन्नेम अख़ने हूँ ये शास्त्री फरीसी आलर जे व्यवस्था ही बहुत जानकार रहचर, आर कई किसिम ही मिलावट नंजरचर, और धर्मेस तुरु यहूदी आलर, धर्मेस ही जे ख़द्दर रहचर, आर गे, आरिन सिखाबआ गे, आरिन पढ़ाबआ गे ईर मइय्याँ ठेका चिच्चका रहचस धर्मेस, आर ठीक से मल पढ़ाबाचर, मल सिखाबाचर, और जमर बिड़दो तरह चइल केरर, और धर्मेस जे असरा नंजका रहचस, अदन पूरा मल नंजर, और इबड़ा शास्त्री फरीसी आलर एन्दरा नंजर, अबड़ा जे जोंख़ारिन धर्मेस चिचका रहचस, आर गने एन्दरा बेसे व्यवहार नंजर, एन्दर बेसे लवचर, एकासे पिटियर, एकासे एन्दर नंजर, अदिन नाम एरोत इब्रानीस ही किताब 11 अध्याय 36 पद और 37 और 38 पद नू एरोत। अदिन एन हिन्दी तुरुम पढ़ोन। इब्रानीस ही किताब 11 अध्याय 36, 37 और 38 पद नू अइय्या एन्ने लिखचका रई, कई एक ठट्ठों में उड़ाए जाने लगे, मतलब कि धर्मेसी जोंख़ारिन, धर्मेसी जोंख़र ने रहचा, धर्मेसी जोंख़र भविष्यद्वक्ता गर रहचर, नबी गर रहचर, जे जब ई इस्राएली आलर धर्मेस तुर बिड़दो एका हेलरर, दोसरा देवी देवतान पूजा पाठ नना हेलरर, खरे धर्मेस इबड़ा जोंख़ारिन तइयस, आरिन समझा गे तइयस कि नीम एन्देर गे बिड़दो एका लगदर, धर्मेस तरा किर्रा कला, धर्मेस तरा किर्रा कला बआ गे ईर कई नबीरिन, कई भविष्यद्वक्तारिन तइयस, लेकिन आर गने एन्दरा व्यवहार नंजर, अदिन इय्या लिखचका रई, कई एक ठट्ठों में उड़ाए जाने और कोड़े खाने वरन् बांधे जाने और कैद में पड़ने के द्वारा परखे गए और पथराव किए गए, आर मइय्याँ पथराव नंजर, पथराव किए गए और आरे से चीरे गए, उनकी परीक्षा की गई, तलवार से मारे गए, वे कंगाली में और क्लेश में और दुख भोगते हुए भेड़ों और बकरियों की खालें ओढ़े हुए इधर उधर मारे मारे फिरे और जंगलों और पहाड़ों और गुफाओं में और पृथ्वी के दरारों में भटकते फिरे। संसार उनके योग्य ना था। सेखन आलर आर गुसन बरआ लगियर, खने आर गने इवंदा आरिन सताबआ लियर, इवंदा सताबआ लियर, आरिन तो जेल नू तइया चिआ लियर। आरिन ख़ेड्ड ख़ेक्खन, हन्नी दा, हाथ पाँव को बांध देते थे। और आरिन जेल नू सजा चिआ लगियर। और तो और आरिन आरी तुर चर्रा चिआ लियर, आरी तुर पलका चिआ लगियर आरिन। एन्ने सताबआ लियर। आर गे किचरी डोड्डो हूँ मा रआ लगिया अत्ता पुन्दरा गे, ना मंडी मोख़ा गे एन्दराम रआ लगिया। और लेकिन फिर भी आर धर्मेसी नलखन नना लगियर। आर इवंदा हनी कंगाल मंजका केरकचर गरीब का आर गे अत्ता पुन्दरा गे एन्दरा हूँ मा रआ लिया। खने आर भेंडो ही चमड़ा नत्ता लियर, एड़ा गुट्ठी ही चमड़ा नत्ता लियर। और अजो हिजो तितर बितर मना का लगियर। और तो और आर परता ही गुफा नू रआ लगियर, और गुफा गुट्ठी नू नोख़रआ लगियर, और परता ही दरार गुट्ठी नू कोरआ का लगियर। एन्ने आर गने बहुत आरिन सताबआ लगियर, सताबआ लगियर। अस्ता उर्बर, ठेका होचका उर्बर। नाम एरदत इसन प्रेरित क्रिया नू स्तिफनुस एन्देर बअदत, स्तिफनुस। प्रेरित क्रिया ही, इदी बारे नू, आरिन सताबअना ही बारे नू स्तिफनुस एन्देर बअदत, अदिन नाम एरोत। प्रेरित क्रिया 7 ही 52 पद नू। धर्मेस ही कत्था तिंगू, एन कुँड़ुख़ तुरु एन पढ़ा चिआ लगदन। धर्मेस ही कत्था तिंगूरिन नेकन निम्है पुरखर मल डहचर। बअदस कि धर्मेस ही कत्थन तेंगलियर। ई नबीगर गुट्ठी, यशायाह नबीगर, एलिय्याह नबीगर, और यिर्मयाह नबीगर गुट्ठी धर्मेस ही कत्थन तिकिम तेंगलियर। औंगे इसन बअदस कि नेकन मा सताबाचर, जमेर निकिम सताबाचकर रहचर इबड़ा ठेकेदारर। और धर्मी आलासी बरना ने सुरु तुरुम तिंगियर आरिन पिटियरचर। धर्मी आलासी बरनन सुरु तुरुम तिंगियर। और जैसन कि यूहन्ना बपतिस्मा वालासिन, आसिन तो पिटियर तिकिम चिच्चर इबड़ा। अक्कु नीम धर्मी आलारिन धरतू और पिटू आलर मंजकर। तो स्तिफनुस बअदस कि नीम तो सुरु तुरुम आलारिन पिटा लक्कर, सुरु तुरुम धरतआ चिआ लक्कर, जेल नू सजा चिआ लक्कर। अक्कु नीम तो बढ़िया आलर थोड़ी मंजकर। नीम को तो धर्मी आलारिन धरतू आलर मंजकर केरकर और पिटू आलर हूँ मंजकर केरकर। एन्ने स्तिफनुस बअदस। तो नाम आगे बचन नू एरोत, अक्कु नाम आगे बचन नू एरोत, 13, 14 और 15 पद नू। तहाँ अक्कुन नाम एरदत कि तहाँ बटगी उर्बस बाचस, एन एकासे ननोन? एन एंग्है चोन्हा ख़द्दासिन तइयोन होले आर आसिन मयन ननोर दने। लेकिन उर्बर तंगदासिन ईरियर ती ताम ताम कछनखरआ हेलरर। ईस गा जीव पुं रअदस, बरा ईसिन पिटोत, होले बटगी नम्है मनो कालो। अरा आर आसिन अंगूर बटगी तिर बहरी ओथरर ती पिटियर, अन्ती बटगी उर्बस आरिन एन्देर ननोस? इसन नाम एरदत। अब धर्मेस, बटगी उर्बस मतलब धर्मेस, नम्है धर्मेस। तो बटगी उर्बस अक्कु एकदम से बहुत दुखी मंजस केरस, दुखी मंजस केरस कि इबड़र गुसन गा इवंदा इबड़र गुसन एन आलारिन तइकन, इवंदा कोहाँ कोहाँ भविष्यवक्ता, नबीगर गुट्ठिन तइकन, लेकिन इबड़र गा एंग्है कत्थन ओन्टे हूँ मा मेंजर। एन्देरगम का धर्मेस और सोचआ हेलरस कि अक्कु एन एंगदासिन दिम तइयोन। एंग्है ख़द्द चोन्हा, तंगदासिन बहुत प्यार ननालियस। चोन्हा तंगदस यीशु मसीह, यीशु धर्मेस ख़द्दस ने के यीशु मसीहसिन दिम तइयोन। एन्देरगम का धर्मेस नमन बहुत, बहुत, बहुत प्रेम नन्दस, बहुत प्रेम नन्दस। और एन्देरगे प्रेम नन्दस, एन्देरगे प्रेम नन्दस नमन धर्मेस। नाम गा हर समय बिड़दोत किम कादत, धर्मेस ती कत्थन हूँ मा मेन्दत, आती पेसकन हूँ मा मन्दत। लेकिन धर्मेस नमन एन्देरगे प्रेम नन्दस, अदिन एन तेंगा लगदन एन। एन्देरगे का धर्मेस नमन ख़ज्ज तुरु कमचस, तंग्है ख़ेक्खा तुरु कमचस, तंग्है ख़ेक्खा तुरु कमचस, और अइय्या तंग्है सांस नन नम्है मइय्याँ उरचका रअदस। ई सांस नन तंग्है सांस के, धर्मेस सांस के, औंगेस ना नम आलारिन, आस जम्मा आलारिन, खाली क्रिस्तान आलारिन एकला मला, जम्मा आलारिन धर्मेस बहुत प्यार नन्दस। और आस सोचदस का जम्मा आलर बछरनर नेका, औंगेस ना आस, और जम्मर मइय्याँ नम जीव जंतुन हूँ एरदत, जानवर गुट्ठिन हूँ एरदत, कि अइय्या हूँ जिया रई, अइय्या हूँ जिया रई, लेकिन अदिन धर्मेस खाली बचन तुरु कमचका रअदस। अइय्या तंग्है सासन मल सज्जकदस, लेकिन नम्है सासन धर्मेस तंग्है बय तुरु उरका रअदस, उरचस सज्जका रअदस। औंगेस ना नमन ओन्टे हूँ आलारिन नास मना मा चिआ बेद्ददस। औंगेस ना धर्मेस इन्ना नमा गे तंगदासिन तइया लगदस। नमन बछाबआ गे, नमन बछाबआ गे धर्मेस तंगदासिन तइदस, बअदस कि तहाँ बटगी उर्बस बाचस, एन एकासे ननोन, अक्कु सोचआ हेलरस कि एन एन्देर ननोन, एंग्है ख़द्दारिन बछाबआ गे। एन एकासे ननोन, आस तो एकदम तंग्है ख़द्दारिन एकदम बछाबआ बेद्ददस। और सोचआदस कि अक्कु एन एन्देर बेसे ननोन, ईर गा बिड़दो चेल का लगनर, तंग्है ख़द्दारिन ओन्टे हूँ नास मना मा चिआ लगदस धर्मेस। और सोचआ हेलरस कि एन एंग्है चोन्हा ख़द्दासिन तइयोन, होले आर आसिन मयन ननोर। और सोचस कि एंग्है चोन्हा ख़द्दासिन दिम चिअदन, होले आर आसिन मयन ननोर। लेकिन उर्बर तंगदासिन ईरियर ती ताम ताम कछनखरआ हेलरर। और तंग्है ख़द्दासिन तइयचस धर्मेस, यीशु मसीहसिन तइयचस, ख़ेख़ेल नू, ख़ेख़ेल नू तइयचस। और ख़ने आ उर्बर, मतलब शास्त्री, फरीसी, याजक, महायाजक गुट्ठियर, आसिन ईरियर, कि अख़र की यीशु मसीह हिकदस, ईस ख़ेख़ेल ता राजा बना लगदस, ईस राजा बंचकदस एन्ने। और नाम हूँ अख़दत कि यीशु मसीह बहुत कोहाँ कोहाँ नलख नना हेलरस, मुर्दारिन जिलाबआ हेलरस, और जमा बीमारी नन चंगा नना हेलरस। तो ख़ने एरदत कि ख़ने आर कछनखरआ हेलरर कि ईस गा जुई पुई रअदत, मतलब ईस गा वारिस हिकदत, वारिस, वारिस, वारिस ईस गा हिकदत, ई बटगी ही वारिस मनोस कालोत। औंगेस ना बरा ईसिन नाम पिटो चिओत, और पिटो चिओत होले नम्है ई बटगी, मतलब कि इस्राएली आलर नेखय तुरु कि एकदम लालच, अर ई शास्त्री फरीसी गुट्ठी लालची रहचर बहुत ज्यादा। बहुत बग्गे दसवांस गुट्ठी बरआ लिया, जे जमा बहुत आलर चिआ लियर, अखने आलर दसवांस बअर की और भी बहुत दान पुन होआ लगियर इबड़र। तो औंगे ती ईर आराम ती रुज्जा लगियर। तो इन्ना हूँ अरा आर आसिन अंगूर तुरी बटगी ती बहरी ओथरर की पिटियर चिचर। इन्ना हूँ नाम एरदत नम्है गुसन कि नम्है गुसन हूँ जे कोहाँ कोहाँ आलर बहुत, बहुत गिरजा गुट्ठी नू एरदत कि बहुत सारे दान पुन होनर, दसवांस और बहुत सारे दान पुन होनर और धर्मेसी कत्थन सही सही से मल तेंगा ओंगनर। इदिन नाम एरोत कि एकासे धर्मेसिन इबड़र पिटियर चिच्चर। नाम एरदत, इदिन एरदत, इदन लिखचका रई, एन कुँड़ुख़ ती पढ़ोन, मतियस किताब, अदी 27 अध्याय नू, 27 अध्याय पहिला पद नू नाम एरदत, एकन्ने आर धर्मेसिन पिटा गे सलाह गुट्ठी ननानर। बिज्जा खनेम लेम ओर्मा मुद नैगर, शास्त्री फरीसी अरा सियान आलर भेंट मंजर ती यीसुसिन पिटा गे सलाह नना हेलरर, सलाह नंजर। ईर इसन मत्तियास किताब 27 अध्याय 1 पद नू लिखरका रई। असन जमा कोहाँ कोहाँ आलर भेंट मंजर कि यीसु मसीहसिन पिटा गे सलाह नना हेलरर। तेकल और मत्तियास किताब नू एरदत, अदी 12 अध्याय, अदी 14 पद नू। खने फरीसीर बहरी उरखर ती आसी बिड़दो नू चिता बुता नंजर। यीसुसिन एकासे पिटोत। और एकदम से चिता बुता नना हेलरर। ई बटगी तुरु, बटगी गुसन दिकिम, बटगी गुसन उरखर की, बटगी तुरु उरखर की चिता बुता नना हेलरर की ईसिन एकासे पिटोत। तेकल नाम प्रेरित किरिया रई, 2रा अध्याय 23 पद नू एरदत, इया एन्दरा लिखचका रई, एन्ने लिखचका रई, धर्मेसी ओक्ताचका चिता बुता अरा धर्मेस ती मुन्द बाचका कत्था लेखा आस सोपतारस, आ यीसुसिन नीम धरतअर की पाफार ही ख़ेक्खा ती क्रूस नू अरगर ती पिटियर चर। और ई कत्था यीसुसिन धर्मेस पहले तुरुम ई बचन तेंगी कि यीसुसिन नम्है पाप खतरी गे धर्मेस बहुत पहले तुरुम, बहुत पहले तुरुम धर्मेसी योजना रहचा कि शुरू तुरुम धर्मेसी योजना रहचा नमन बछाबआ गे, नमन पाप तुरु बछाबआ गे, और नमन मेर्ख़ा राजी होआ गे धर्मेस यीसुसिन पहले तुरुम नमा गे क्रूस नू पिटना ती पहले क्रूस नू नम्है खतरी यीसु मसीहसी ख़ेंसो बहाबअना, ख़ेंसो बहाबअना ही पहले तुरुम धर्मेस योजना नन चुकुरका चास, क्यों एन्देरगम की नमन धर्मेस बछाबआ बेद्ददस, नमन धर्मेस बहुत प्यार नन्दस। तंगदासी ख़ेंसो तुरु नमन बछाबआ लगदस, नम्है पाप नन अम्बतआ खतरी गे, तंगदासिन हूँ नमा गे धर्मेस कुर्बान नंजका चिच्चका चास। अन्नेम नाम अक्कु आगे तरा एरदत कि आस बरओ, 16 पद नू एन पढ़आ लगदन अक्कु। आस बरओस ती इबड़ा बटगी ठेका होचका उर्बासिन पिटोस, अरा अंगूर बटगी ही ठेका नन्ना उर्बर गे चिओस। इदिन आलर मिंजर ती बाचर, धर्मेस एन्ने अम्बन नना नेका। अक्कु एन्देर ननो, अक्कु एन्देर मनो, आर का तंगदासिन हूँ पिटियर चर। खने अक्कु एन्देर मनो, एन्ने बआ लगदस, अक्कु एन्देर मनो, आलर सोचआ लगनर के, अक्कु एन्देर ननो। अक्कु तो जरूर धर्मेस ई बटगी होचका आलारिन, बटगी ही ठेका होचका आलारिन, धर्मेस जरूर पिटोस दिकिम चिओस। और अंगूर ही बटगी, मतलब कि नम्है जे ठेका होचका नर, पादरी, प्रचार और शास्त्री, फरीसी, इबड़ार तुरु ठेका ही, ठेकन होओस कालोस धर्मेस और नन्नर गे चिओस। एन्ने आलर बआ लगनर। ख़ने अदिन नाम एरोत प्रेरित क्रिया ही किताब अइय्या 13 अध्याय 46 और 47 पद नू एरोत। अइय्या एन्ने लिखचका रई, पौलुस दरा बरनाबस बेगर एल्चम, पौलुस अरा बरनाबस बेगर एल्चम बाचर, ईद चाड़ रहचा का मुन्द निमा गे धर्मेस कत्था तेंगना रहचा, मुन्द नू निमा गेम धर्मेसी कत्था तेंगना रहचा। लेकिन नीम इदिन मल इंजरकर, एन्दरन धर्मेसी कत्थन नीम मल इंजरकर, अरा नीम निमन मुंजा मलका उज्जना ख़क्खना जोगे मल बुझुरदर। औंगे एम इदिन नन यहूदरिन तेंगा लगदम। पौलुस और बरनाबस बआ लगनर कि शुरू नू गा निमा गेम, शुरू नू गा ई अंगूर ता बटगी, मतलब कि इस्राएली आलारिन दिकिम ई धर्मेसी, यीशु मसीह सी धर्मेस ही कत्थन तेंगा गे एम बरचका रहचकम, लेकिन नीम इदिन मल इंजरआ लगदर। औंगे से ना अक्कु एन्देरगेम का इदिगे मल इंजरआ लगदर नीम, एन्देरगे का नीम उज्जना ख़क्खना ही जोगे दिकिम मलकर नीम। औंगे से ना अक्कु एम नन यहूदी, मतलब कि अन्य जाति, नमा गे, नमन अन्य जाति नू बओत। तो अन्य जाति आलारिन एम अक्कु ई कत्थन, यीशु सी उज्जना कत्थन एम तेंगोम। और 47 पद नू रई, औंगे उर्बस एमन एन्ने बाचस ती पेस करादस। और यीशु मसीह औंगे गेम इबड़ारिन बरनाबास, पौलुस गरिन पेसका रहचस कि एन निमन नन यहूदीर ही बिल्ली कमचकादन। बाचका रहचस, यीशु मसीह बआ लगदस कि एन निमन, मतलब अन्य जातिर गे बिल्ली कमचका रअदन। एकत्रु निम्है ती बछरना ही दौ कत्था ख़ेख़ेल ही टुड्डू गूटी बिड़रओ काओ। एकत्ते की निम्है ती बछरना ही दौ कत्था, मतलब पौलुस और बरनाबस ही बैत जे कत्था धर्मेस उरखो, आ बछरना ही, यीशु मसीह सी जे बछाबआ गे बरचका रहचस, आसी कत्था आर ही बैत उरखो ही दौ कत्था ख़ेख़ेल ही टुड्डू गूटी बिड़रओ कालो। मतलब कि ईर, आर जे प्रचार ननालियर, आ यीशु मसीह सी कत्था, अदन ई संसार ही इस छोर से उस छोर तक अंड़सो कालो, एन्ने ई बचन बआ लगी। अक्कु नाम आगे एरोत, अदन लिखचका रई 17 पद और 18 पद नन। एन्ने लिखचका रई, फिर यीशुस आर ही तरा एरर की बाचस, फिर ईद एन्देर नेम्हा पुथी नू लिखरकी रई का एका पखना अबोन राजमिस्त्रीर तरकुटी ताड़चका रहचर, एका पखना अबोन राजमिस्त्रीर तरकुटी ताड़चका रहचर, आ पखना दिम एड़पन बड़ियर ननु पखना मंजा केरा। आ पखना नू खतरओर, अबड़ा ओर्मर कुटकुटा मनोर कालोर। अरा नेखय मइय्याँ आद खतरओ, आरिन ख़ोंसो चिओ। ई कत्थन नाम ओन्टे बचन तुरु मेनोत, अदन लिखचका रई प्रेरित क्रिया चौथा अध्याय 2 और 3 पद नू, कि एकन्ने एका पखनन तरकुटी नंजके चिचकर मलदौ पखना बअर की, और आद एकन्ने एड़पन बड़ियर ननी। इदिन नाम मेनोत प्रेरित क्रिया ही चौथा अध्याय दूसरा और तीसरा पद नू। अइय्या एन्ने लिखचका रई, क्योंकि वे बहुत क्रोधित हुए कि वे लोगों को सिखाते थे और यीशु का उदाहरण दे देकर मरे हुओं के जी उठने का प्रचार करते थे। उन्होंने उन्हें पकड़कर दूसरे दिन तक हवालात में रखा, क्योंकि संध्या हो गई थी। परंतु वचन के सुनने वालों में से बहुतों ने विश्वास किया और उसकी गिनती 5000 पुरुषों के लगभग हो गई। इसन नाम एरदत कि से ख़ने जब ईर प्रचार ननालियर पतरस और यूहन्ना गर, से ख़ने एकदम से बायन मंजकी केरकी चा, मतलब कि यीशु मसीह सी नामे हूँ मा होना रहचा। से ख़ने बहुत सतावट रहचा ख़ने, लेकिन अदिन आर मल एल्चा लगियर, मल एल्चा लगियर। नाम पहले भी बचन नू पढ़चका रहचकत, प्रेरित क्रिया 13 ही 46 और 47 पद नू नाम पढ़चका रहचकत कि आर मल एल्चा लगियर। और एकदम से बालियर। इसन नाम एरदत कि आर एन्दरा प्रचार नना लगियर कि एकदम से बआ हेलरर कि यीशु मसीह केचका केरकाचस और तीसरा दिन नू उज्जा चोचस और बआ हेलरर कि नमन हूँ धर्मेस उज्जतओस, नाम हूँ आगे तो जमर खेओत दिकिम कालोत, लेकिन ओन्द उल्ला नमन हूँ धर्मेस ताने काने यीशु मसीह उज्जा चोचस, अन्ने नमन हूँ उज्जा चोतओस एन्ने। लेकिन बाइबल नू एरदत कि सदूकीर, मंदिर के सरदार और सदूकी उन पर चढ़ाए। एन्देरगेम कि सदूकी आलर ई पुनरुत्थान नन मा मना लगियर। और औंगे से ना आर एकदम मुरुख खिसारर केरर, आर मइय्याँ मुरुख खिसारर केरर कि तुम लोग कैसे कहते हो कि जी उठेंगे, यीशु मसीह जी उठा, तुम लोग कैसे कहते हो? एन्ने बअर की मुरुख खिसारर केरर। और ई पतरस और यूहन्नासिन गा सांझ गूटी गूटी गे जेल नू सज्जरचर। लेकिन अदी ही प्रभाव एन्दरा मंजा, अदन अदी ही प्रभाव मंजा, परंतु वचन के सुनने वालों में से बहुतों ने विश्वास किया और उनकी गिनती 5000 पुरुषों के लगभग हो गई। इवंदा बग्गे आलर अदी प्रभाव मंजा कि ईर ही प्रचार मंजर कि 5000 आलर, खाली पुरुष, पुरुष 5000। या बहुत सारे महिलाएं रहचर हुई, बहुत सारे ख़द्दय हूँ रहचर हुई, क्योंकि पूरा का पूरे परिवार दिकिम मना लगियर हुई धर्मेसी मइय्याँ विश्वास नंजर, पूरा का पूरा परिवार दिकिम नंजर हुई। तो बहुत बग्गे आलर धर्मेस मइय्याँ विश्वास नंजर। इदिन दिकिम तो ई बचन बआ लगी, ई बचन बआ लगी कि एका पखना अबोन राजमिस्त्री तरकुटी टाँड़चका रहचर, लेकिन आ पखना दिकिम एड़पन बढ़िया ननू मंजा। और आ पखना दिकिम, आ यीशुस दिकिम मइय्याँ ए आलर जमे विश्वास नंजर और बहुत हजारों ही संख्या नू धर्मेस तरा बरचर। और ई पखना मतलब यीशु मसीह, आ पखना नू खतरओर, अबड़ार ओर्मर कुटकुटा मनोर कालोर। मतलब कि एका पखना नू यीशु मसीह मइय्याँ नीकिम हूँ खतरओर। यीशुस ही मइय्याँ मतलब खतरना मतलब यीशुस ही कत्थन मेन्ना, यीशुस ही बचन नन मेन्ना, तो बचन मेनोर आर कुटकुटा मनोर कालोर मतलब यीशुस मइय्याँ विश्वास ननोर दिकिम। और दूसरा भाग नू बरी, अरा नेखा मइय्याँ आद खतरओ, आरिन ख़ोसोस दिकिम चिओ। और यीशुस नेखा मइय्याँ खतरओस आद, आरिन ख़ोसोस दिकिम चिओ। एन्ने बचन बई। अक्कु नाम ख़ोसोस दिकिम चिओ। एन्ने बचन बई। अक्कु नाम एरदत कि नमा गे दिकिम यीशुस, नम्है खतरी यीशुस ही खेअना मंजा और यीशुस तीसरा उल्ला उज्जा चोचा और नमा गे बहुत कोहाँ गिफ्ट बओत, गिफ्ट चिच्चका रअदस कि नाम हूँ यीशुस मइय्याँ विश्वास ननोत होले, नाम यीशुस ही कत्थन मनओत होले, जैसे कि इस्राएली आलर तो यीशुस ही कत्थन मल मनचर, अदी दूसरा देवी देवता गुट्ठिन पूजा नना हेलरर, और जमा पाप ही नलख नना हेलरर, व्यवस्था बिल्कुल अम्बियरचर व्यवस्था नन। लेकिन नमा गे जो यीशु मसीह व्यवस्था चिच्चका रअदस, अदिन नाम मनओत, यीशु मसीह जे नमा गे आज्ञा चिच्चका रअदस, अदिन नाम मनओत, और अदी ही लेखा नम्है नलख मन्ना चाहिए। और होले नाम हूँ यीशु मसीह नमन हूँ ओन्द उल्ला, जब यीशु मसीह दोबारा बरओस नमन होआ गे, होले नाम हूँ यीशु मसीह संग नमन हूँ उज्जतओस, और आस गने नाम नमा गे जो एड़पा कमचकादस मेर्ख़ा राजी नू, असन नमा गे नमन हूँ होओस की कालोस। एन्देरगेम का धर्मेस नमा गे बचन चिच्चका रअदस कि एन निमन होओन, एकसन एन रओन असन नीम हूँ रओर। इन्ना इवंदम एन ई बचन नन तेंगदन अरा अंत नन्दन। ई कत्था, ई वीडियो नीम एरोर और इदिन जरूर से जरूर सब्सक्राइब ननके और बहुत आलारिन शेयर ननके, ताकि नम्है कुँड़ुख़ आलर धर्मेसी कत्थन मेना ओंगनर नेका। अक्कु बरा नाम अंतिम नू प्रार्थना ननोत। निम्हा, निम्हा, निम्हा धर्मे बबा होय, ई दव कत्थन मेना चिआ गे, इदी गे निंगन धन्यवाद चिअदन प्रभु। निंग्है ती गोहरारदन प्रभु, कि एम पाप नू उज्जा एका लक्कम, और नीन एम्है मइय्याँ सोग्गे एरर की, निंग्है ओन्टा एकला ख़द्दासिन एमन बछाबआ गे तइकय। एम धर्मे बा होय, अक्कु नीन एम्है मइय्याँ सोग्गे एरा, और एमा गे सवंग चिआ कि एम निंग्है पेसका लेखा नलख नन्दम नेकआ, एकत्ते कि एम्है ती निंग्है महिमा मना नेकआ, और ओर्मा आलारिन दव कोड़े उइके धर्मे बबा होय। ई बिनतिन निंगा गे आदर और महिमा चिअनुम यीशु मसीह नामे तुरु नेदन। आमीन। आमीन। और जमारिन यीशु सहाय।